गे तो? हा? तीन वेगे तो काई करेरो? हा, ऊच केरो छू। सेवालाल महाराज की जय। सीतालाल महाराज की जय। तपेसरी रामराव महाराज की जय। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख हमारी। दुनियान पोसेवाळी रे बानी रख हमारी। पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख हमारी। पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख हमारी। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रखल हमारी। बोल, बोल। दुनियान पोसेवाळी ए बानी रख हमारी। पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख हमारी। ए दुनियान पोसेवाळी ए बानी रख हमारी। ए सुरा साथे नया जलमेन लाई। Hello, hello. ए तुंबाडीरे माई गाऊत भराई। वा बोल। ए बासिया सोबत विदे लगाई। वा, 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 वा। ए मारताणी जीवतो बनाई। ए बानी रखो हमारी। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रखो हमारी। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख। ए बोल, बोल। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रख हमारी। ए पोरिया गाडेरी मर्या माए बानी रखो हमारी। ए दुनियान पोसेवाळी ए बानी रखो हमारी। ए धनु साथे नया जलमेन लाई। बाबो। ए तुंबाडीरे माई गाऊत भराई। बाबोल। ए नवादा खांडी मोदाई। ए बानी रखो हमारी। ए दुनियान पोसेवाळी ए बानी रखो हमारी। ए सेवालाल नया जलमेन लाई। बाबो। ए छोरा चिंगारी चिंगारी बनाई। बोला, बोला। ए दुनियामा नाम फैलाई। ए बानी रखो हमारी। ए दुनियान पोसेवाळी ए बानी रखे हमारी। दोन हाक मारू सगुणा माऊली। हाक मारू तुन जलदी आजो। ए चावल सगुणा माऊली। मा डिमकी हातेम दे रे। दादा। हाय मारो विलास जाधव, राहणार घेवंड्या, पण वो डोकरीरो छोरा छ। ऊ 51 रुपया सप्रेम भेट दिनो छ। अन हाय मारो। अरे मा डिमकी लाद रे। इथं तर यायला पाहिजे ना। आवगी, आवगी। अन हाय मारो राजू साळो शेती नानक्या लाडेरो। वा। Hello, hello. सामती 101 रुपया सप्रेम भेट आयी छ, मार भेनोई भजन बोलरो करे। वा, वा। रामा। हाव। दुनिया घण सदरगी। हाव नी। दुनिया? हाव। 101 छ। पण दिशे कोनती को। तू जरशेक थांब। मन भजन बोले दे। तो दिशे फोटो दे दूचू। पण भजन तो बोले दे नी। युट्यूब चालूच आहे। युट्यूब चालू सांग। हाव। रामा। हाव। बोले पण तू बोलेस। हा। दुनिया सदरगी। सदरी, सदरी ना। सदरगी। हाव। करण अतरा मनक्या छ। हाव नी। कालेन? हा। कालेन कतरा येते? बकळे वेत्ते। बकळे येते। हाव नी। आज कमीच। हाव। हा, हाय मार साडू शेषराव राठोड राहणार पोकण, येर सामती 20 रुपया सप्रेम भेट आयी छ। वा। आपणेन देवाळेन बी आशीर्वाद। हा, न देवाळेन। न देवाळेन आशीर्वाद। वा, वा। सोयेवाळेन आशीर्वाद। हाव। सेन आशीर्वाद छ। अच्छा, अच्छा। पण कत सरे जाऊ कळस। हाव। कत? हा, हा। मेन रामा कतच? हाव नी। आता कळस। हाव रे। आत। आत कळच। ये जागे कळच। कळ, कळ। कतरा मनक्या सदरे जगो। हाव रे। मोकार कुई बोलूचू। हाव नी। मै दारू पीन बोलूचू। हाव। दुसर बी बोलच। बोल, बोल। एक वर कच बेटार। हाव नी। पण आत आहा। कळ जाच। हाव। ए, पशु न कळत, पक्षी न कळत रे, तोन मन कहा कळेनी रे। ए बोल, बोल। पशु न कळत, पक्षी न कळत रे, तोन मन कहा कळेनी रे। पक्षी न कळत रे, तोन मन कहा कळेनी रे। ए, पशु न कळत, पक्षी न कळत रे, तोन मन कहा कळेनी रे। पक्षी न कळत रे, तोन मन कहा कळेनी रे। रामा, कुकडीन केतो? हा, हा। ती, ती, ती आवार करी। आवच, आवच। ती, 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 ती वरा। आवच। वरा आव जावच। आवच। आणि हुडकेन ना? हा, प्रधान जावच। बळदेन करी? हा। आव, आव। आजो, आजो। दी आव, दी आवर। आवच। आणि वन परत बादी? आऊ चले जावच। अरे येत परभाती हाकार रे तारे हा। हाव नी। 25च पामळच दिकारेच मन। Check, check, total. येत कोईच छेनी। हाव। तांडे मार तो मन चार दीस दिकारेच। हाव नी। आवच आय, आय, सोयाबीन काढ काढन परेशान। तांडे मार चार दीस दिकारेच। हाव नी। शेत पामळच। छनी। अरे कळ जाणू रे। हाव। गरीबेर रो, हरीबेर रो, कोई रो। मनक्या जीवन चलेगो। हा। मार सासू आच येती। हाव नी। मार सासू आच येती। मावगो। हा। कैलास। हाव। वो डोकरी घर जाना आजो नी। हाव। वो डोकरी घर जाना आजो नी। जाना आजो। आजो। मार ससरो आंगड्या केतलो तो। हा। डोकरी प्रयत्न लेल दी। वा। अन आप मार साळ तो लेहेज नी। को तोन मालम। लेहेज। हाव, दिशे देरस लिए। दिशे कोनी देन रे, लेन रे रामा। लिए, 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 लिए। काय करत देन रे? आर लिए। आ, लेनी। हा। लेहेज नी। को? अब इसे मिटगो। हा। आर तार मामी रो रोन हारगी रे। हा। कोई कोनी के। हाव नी। कोईच कोनी के। हा ब। पचकेती के सदर के कर। हा। ए जंगलेरो वांदर खाव झाड पालो। बोल, बोल। ए खादो तो खादो नी तो भूको उसो दारो। बोल। अना हुंडिया गा सीताफळ हात लगायनी रे। ए बांगन का करे रे रा। कळत पक्षी ना कळत रे, मन ज्ञान का कळे रे रा। जंगलेर वांदर रामा। हावनी। तू भांदोची। हाव। हा? हावनी। लेखक दुसरो छे ना आपलो। वा, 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 वा। गायक म छू। हाव। लेखक दुसरो छे। गायक तू छे। म छू। हाव। पण गावरो करण केरोच। हा। गातो जो। हवा। गातो जो। जो, जो। पण 65-70 वर्ष वेगेच। हावनी। तू तरी गा। गा। आपलो नाम रकाड बापेरो। हावनी। मार बाप। हाव। एकादशी कोनी पकडो। आहा। सोमवार कोनी पकडो। कोनी रे। हांगोळी कोनी किदो। हा। वर चारी बाई बेटा हम भजनेचा। वा। हाय मार भाई। हावनी। भतीजो कोनी आहे? हाऊ बेटो जो मार भाई। वा। आजी लार रेगेस। हावनी। अब आवरेस। हाव। का कोनी पकडो? हा। कैक केर बाप भजनीस। हाव। अन वर बेटा डुकर करीस। हावनी। हा? हाव। कैक केर बाप ये हाय रमरेस। हा। मंथन कररेच। वा, वा, वा। हरी मुके, हरी मुके मना। हा, पुण्याची गणना कोण करे? कोण करी? हाव नी। आणि बेटा जर कोणी परभाती पीन टर सुतरे रोज। हाव। पण हमारो बाप आचो। हाव, आचोच। चारी भाई बंधेंचा। हाव नी। आणि छाच। हाव। हमार लढाई येनी काय? हा, वच नी। हमार भाई भाई लढाई येनी? वच। अरे सांजवा लढाई होतो, परभात बोलला तर। हाव नी। हमार दोयरी घणी वच। हाव। येरीन बारी घणी वच। घणी वच। पण कत वच? हा, घर। आताच वच। हाव। ओडी जादा सर्व येनी। आहा। हा? हाव रे। ए, पासून काळाचा पाकाची काळाचा रे, मन ज्ञान का काळे रे राम। मन का काळे रे राम। ए, पासून काळाचा पाकाची काळाचा रे, मन ज्ञान का काळे रे राम। माधु मासा। हा, हाई मोहन जाधव। हाव। मार साळू छ नी। हा, मार मोठो साळो शांती एक 51 रुपया सप्रेम भेट आईच। फटफट बोला। आणि हमार मार साडू कनेती प्रेम देवाळो। कोई जरी न बाटी खाले तो आजो कच रे। हा। मत चुकच। आपलो टाइम येतो आवगोच। टाइम संप जाय। ए, टाइम मारे एकच भजन वचन। माती भजन बोले आहोत। ए, पासून काळाचा पाका तीन काळाचा रे, सोना माना का काळे रे राम। पासून काळाचा पाक तीन काळाचा रे, सोना माना का काळे रे राम। ए, शिळे पाळे टकाडा रे, खावता रे कतरा। बोल, बोल। एका नाही किदो कोणी तीरथ ना यात्रा। अन शिळी बाटी पसारी रात काळाचा रे, सोना माना का काळे रे राम। काळाचा पाक तीन काळाचा रे, सोना माना का काळे रे राम। रामा, हाव। कतरा कनाई केला गोत काय? आहा। केला गोत काय? कोणी? मन तीर्थेन जात, मग तारो घरो घर सांभाळरो छु रे। हाव। मन तीर्थेन जात। हा। एखादी हाटेन पोळार हाट केला काय हो? आहा। हा? कोणी को? केला काय? कोणी? कोणी को? हा, हा। अब एक बाई तांडेम रामा सांडर। हावनी। तांडे? सांडर। नायकण बाई रो। वा, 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 वा। जोगण आई, जोगण। हावनी। जोगण? आई र। तांडेम आई। आई। ऊ तांडेम फर्री बिचारी। हावनी। जोगणेर काम काय रच? काई? मनी पोत कोई ले ले ना फर्री। वा। पण मार मोठ भोजाई सरीक जकोणी। हा। फोन केला बाई। बाई। सगळा तंडा फर। हा। मार साळेर जणी मोठ। वा, वा। ऊ जरा सांस। हावनी। ऊ केला सगळा तंडा फर। हाव। अन मया घरी ये। ऊ बाई गडबडीती फरी। वर 100 रुपया रे जल्दी क। कुचू। हाव। ऊ फरी। हाव। अन वर घर आवगी। वा। पण वर बोडीन पोतो हुवतो नी। परबाती चिया सदा कोण परातो? छोरा हुवतो नी वन। हाव। छोरा हुवतो। हा। छोरा हुवो। हुयो। ऊ जोगण वन वाटो, ई बाई हुशारच काहीतरी लच। लच। काहीतरी? लच। लच। हाव। पण ऊ काय केला? काई? ए बाई। आओ। बोडीन केला। हाव। ए छोरी। आओ। छोराला केला गेत। वा। छोरा? ला। आत ला। ला। आत? ला। ला। हाव। केला गो बाई। आओ। सारी तांडो फरी केला गो। हाव। सेम छोरा केरो आचोच। वा। सेम? छोरा केरो आचोच। केरो आचोच। केरो छ। पण जोगण केला। काई? बाई, हाव। तार तांडोच कोनी। हाव। सारी देश फरी आई। हाव। पण मार झोळी माय रिटाळा छोरा शरीती आचोच। वा। शेती? आचोच। पच कत सदरे आपण? आहा। सदरे काय? कोनी। पच कना सदरे वा? कना? ए, पासून काळाचा पाका, सीन काळाचा रे, सोना मन का काळे रे राम। पासून काळाचा पाका, सीन काळाचा रे, सोना मन का काळे रे राम। ए भाया रोगाराच्या वगमार बोलो। बोल, बोल। ए मत दावा भाया तोन अंग धोको दिसारो। बोल। अना वो तेरी वात वो आता केळो रे, सोना मन का काळे रे राम। काळाचा पाक, सीन काळाचा रे, सोना मन का काळे रे राम। रामा। हो। घरास्या बोलत। हा। आणि आपण एका दिन कनी तू। आहा। जोमत रे। हाव। सांभळत तारो। सांभळे नी। सांभळच काय? सांभळेनी। अरे भायारो गराशा बोलच। हव। पण आपण बोलरे तारी कोई सांभळरे कोनी। आहा। येत 50 लोक तो ये माहिती 25 लोक दुसरं। हव। ए मार भजन रे गोचक। काढू थांब। एकच भजन रे गोच। हा, हाय मार साळो सुरेश पाटील, राहणार घेडोळी तांडा। येर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ, मार एकच भजन रे गोच मारू। हा। म डबल बोले आळो कोनी। चार दनेरो माळो जीवन रे मनक्या। जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे, जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे। बोला। वा। तारो ठिकाणो, ठिकाणो रे, दिया दनेरो तारो ठिकाणो, दिया दनेरो तारो ठिकाणो। छडायेन आये कोनी कोई रे मनक्या। जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे। रामा। हा। एक दन आणो। वा। एक दन। जाणो। दी दन। रेणो छ। तरी केरेच। हाव। हाय बिल्डिंग मार छ। हाव नी। अरे बिल्डिंग आवाळ पिढीर छ। हा। एम भूत आवाच भूत। हा। बिली केरीच घर मारो छ। हाव नी। कतरा केरोच घर मारो छ। अन वो छिचारी केरेच घर मारो छ। वा। छिचार? केरेच नी। घर मारो छ। हाव। सेज केरेच। हा। अरे घर छ केरो। केरो छ। अरे दी दनेर जिंदगी छ, मिठो बोल लेणो रामा। हाव नी। आचो वाग लेणो। वा, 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 वा। नानक्या मोटेर वात सांभळ लेणो। हाव रे। आणि मन तो वाटच बा भला मनक्यार वात न सांभळणो। आहा। येंडे मनक्यार तो कतई न सांभळणो। हाव नी। कसो सांभळणो? हाव। हुशार मनक्यार जोटा। वा। जोडा माथेप ले लेणो। ले लेणो। हा? हाव नी। आणि येंडे मनक्यार वात न सांभळणो। सांभळणो कोनी। अब हमार ज कोणी मोटो भाई डोकरा तो भजन बोलतोच कोनी। आहा। हमार मोटो भाई संपर्क पड्यो। हाव। हम बोलरेचा। हाव नी। चारी भाई दिते तरी भजन बोलाचा। हाव। पण बोलरेचा। हा। ऊ केलागो बोलो। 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 अरे म चार दनेर छू। हाव नी। मोटो भाई केलागो। हा। म चार दने कना जाई, मारो फुगा फुट जाय वर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी रे। तम तरी नाम रकाडो बापेरो। हाव। चार दनेरो माळो जीवन रे मनक्या। जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे रे। ए बोल, बोल। केरो छ रे बेटा, केरो छ रे बोडी, नातिया पोतेरी घर जत्रा भरारी। जत्रा भरारी, नानक्या पोतेरी जत्रा भरारी, नानक्या पोतेरी जत्रा भरारी। बोला। छडायेन आये कोनी कोई रे मनक्या। जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे रे। हो, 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 हो। दिलू। हा। तार सासू काय मार सासू? हाव नी, एकच। 4 वाजता मरी केरेच कोई। हाव। कोई 5 वाजता मरी केरेच। वा। हा? हाव नी। मरी केरेच। हा। पण सासरवाटी दिनू आपणे चारी भाईरी काई दोष येणू रे? हाव नी। ओवडी ती वजन मोजन आणू। हाव नी। आणि एवढी ती खानपीन जाणू, ओवडी जास्त 5 किलो भरावच। वा, वा, वा। कू भरात होणू? सासू सर खरावच। खरावच नी? हाव नी। आणि मार तो 1 किलो कमी करना कच रे। सासू कच नी, जमाई आगो की इंडा लावू, बुंबला लावू, बंदरी लावू, काय लावू। बघा कच। हा? अरे एवढी एवढी जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे रे, जगे माई सुदो वागे रे मनक्या, जगे माई सुदो वागे रे। रे, दिया जणेरो करल विचार, दिया जणेरो करल विचार। छडायेन आयेनी कोई रे मनक्या। जगे माई सु दोवा घेर रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर, जगे माई सु दोवा घेर रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर। ओ हो हो हो। दिलू, तार सासू काई मार सासू चली गी रे। ऊ काई चली गी, जो पतोच कोनी लागो, म सवारच बोलेन आऊं केरतो। आपणो टाइम येगो कछ रे। येगो, येगो, आपण एकच कडी रेगी। हा। तू नारडा आहे। हा वा। काय रे? ए छोरा। हा, उत्तम गुरुजी उदगीर, वर सामती। उंडगीर, उंडगीर। हाय, पुरीच काय? हा वा, हा। उदगीर नी? उंडगीर, उंडगीर। उंडगीर? हा, हा। वर सामती 101 रुपया सप्रेम भेट आयच। ठीक छ, ठीक। वर सेवा बा आशीर्वाद देदर, हानू देतो जो मन भजन बोले द। वा, वा, मार वा, दीच कडी रेगीच, हा। तमच बोललो बस। फटफट बोल आपण। चार दानेरो माळो दीवाना रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर। केरो तमारे अडगामे वाळो, तांडे पेड़े म भिया, आचो वाग जाणो। ए माधव, बरा। माधव। तांडे पेड़े माया वाग जाणो। लेऊ कर सुवास तारो रे मनक्या। जगे माई सु दोवा घेर रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर। जगे माई सु दोवा घेर रे मनक्या, जगे माई सु दोवा घेर। हो, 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 हो। रामा, काई करो जेनी। आहा। आपण टाइम बी एक ओचकत। हाव। जिंदगी चार दनेर छ। वा, वा। हा? हाव। चार दनेर छ। आपण जायज वाळचा। हाव नी। मार सासू तो चलेच गी। हा। घेनोडीर वाट। बुडगी। बुडगी। हाव। आहा। एका बारे बार चले जा। वा। और काई खरो छे नी? आवरो महाराज, आवरो। बिया, बसे गो महाराज। हात कचा। बिया, बिया, हात कचा। बिया, बिया, हात कचा। उंदर वेगे। उंदर कचा। दरडा माई। दरडा कचा। पाणी भरागो। ए पाणी कचा। ढोर पियगे। ए ढोर कचा। आपल्या पिपळा झाड चढगे। ए झाड कचा। फळ गोरे। कोलिया कचा। चढगे रे। ए नाग कचा। वची तारी मारी गती विया सेवा भाया। ए छोरा, सेवा बिना कुण तारे। सेवालाल महाराज की जय। नेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय।